किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. सम्बन्धको न्यानोपन तिमीसँग छ, तिमीसँग खुसीको सयौँ रंग छ। उकालो या ओह्रालो बाटो जिन्दगीको, एकै नासले चल्ने छ यात्रा जिन्दगीको। पुग्नु छ जहाँ होस्, हिरो डुएट छ। सबैभन्दा खास हिरो डुएट छ। हिरो डुएट खास छ। डुएटले नजिक ल्याउँछ। थप जानकारीका लागि आजै नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोस्। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया छिगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं, उदाय् झीपिं, तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढी जानेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् उदाय् सः ज्याझ्वः लँ च्वनादीपिं सकलें सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 211 ब्वसः। उदाय् सः ज्याझ्वः छिकपिन्सं हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वलय् झीसं थीथी कथंया उदाय् समाजया गतिविधि, उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु म्हसीका, उदाय्‌तय्‌गु कला संस्कृतिया खँ, उदाय्‌तय्‌गु चिनाखँ, साहित्यया खँ, उदाय् मस्तय्‌गु खँ, थुके दुथ्याकाः उदाय्‌तय्‌गु गतिविधि पूवंक बीगु आजु कयाः उदाय् सः ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पनालय् उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु ताः ई दयेधुंकूगु दु। अवश्य नं उदाय् सः ज्याझ्वःया मू तातुना मू आजु धइगु उदाय्‌तय्‌गु हरेक खँ सञ्चार ख्यलय् हयाः उदाय्‌तय्‌गु म्हसीका बीगु हे थुगु ज्याझ्वःया मू तातुना व मू आजु जुल। झीसं न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखें वनेगु छपु न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये। अले जि थ्व म्ये सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यंमि भाजु मय्‌जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः। मथां मथां वाय मय्जु, मथां मथां वाय। मथां मथां वाय मय्जु, मथां मथां वाय। जि हने हने वाने छाले नेवाय। जि हने हने वाने छाले नेवाय। मथां मथां वाय मय्जु, मथां मथां वाय। वा वसा कुसां कुइके, निभाः त्वःसा छति हुइके। वा वसा कुसां कुइके, निभाः त्वःसा छति हुइके। ब्वाक ब्वाक वाय मय्जु, ब्वाक ब्वाक वाय। ब्वाक ब्वाक वाय मय्जु, ब्वाक ब्वाक वाय। जि हने हने वाने छाले नेवाय। जि हने हने वाने छाले नेवाय। मथां मथां वाय मय्जु, मथां मथां वाय। ङात पोलः जुय वा छ, ब्रह्मायनि पिंगा च्वने। ङात पोलः जुय वा छ, ब्रह्मायनि पिंगा च्वने। मथां मथां वाय मय्जु, मथां मथां वाय। ब्वाक ब्वाक वाय मय्जु, ब्वाक ब्वाक वाय। जि हने हने वाने छाले नेवाय। जि हने हने वाने छाले नेवाय। मथां मथां वाय मय्जु, मथां मथां वाय। लंगुर बुर्जा पंगन त्याके, नुगः प्रासि न्यंगन सिंके। लंगुर बुर्जा पंगन त्याके, नुगः प्रासि न्यंगन सिंके। थ्व न्ह्यइपु स्वंगुलिइ लोकंह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताः 9 ताः ई तक जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः धाःसा नि थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं radioupatyaka.com.np यानाः हलिं यंक रेडियो उपत्यकाया विविध सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग मार्फत जितः न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा वय्‌कःपिन्सं समाजय् बीगु योगदान न्ह्यब्वयेगु आजु कयाः उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पनासं जिं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दु। झासँ थौंया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। न्हापांगु ब्व धाःसा त थौं झीसं लोचन तारा तुलाधरपाखें उदाय् मचा दबू छिकपिन्त न्यंकेपाखे वने। थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। मचा दबू न्यनाच्वनादीपिं सकल केहेँ किजापिन्त ज्वजलपा। सकसितं लसकुस दु। थुगु मचा दबू ज्याझ्वलय् थौं जिं छगू न्हूगु प्रस्तुति न्ह्यब्वये त्यनागु दु। नेवाः अमेरिकन दबू शिकागो USA पाखें वंगु फागुन 1 गते न्हापांगु भर्चुअल मचा हुला प्याखं ब्वज्या जूगु खः। उगु ज्याझ्वलय् उदाय् समाजपाखें श्रेयना ताम्राकार मय्‌जुं ब्वति कयादिल। उगु ज्याझ्वलय् श्रेयना मय्‌जुया अनुभव गथे च्वं, वं प्याखं हुलागु इलय् वया अनुभव थःम्हं हे कनेगु थौं मिलय् यानातयागु दु। आः न्यनादिसँ श्रेयना मय्‌जुया हे सलं वय्‌कःया अनुभव। ज्वजलपा, जि श्रेयना ताम्राकार। जि आः नर्देवी च्वनाच्वनागु दु। जि न्यू जेनिथ इंग्लिश मोडल ब्वनेकुथि 8गू तगिंया ब्वनाच्वनागु दु। थौं जि आखुन्हु फागुन 1 गते जूगु नेवाः अमेरिकन दबू ज्याझ्वःया बारे छकूचा जिगु अनुभव धयाच्वनागु दु। दकलय् न्हापां छिस्कर लोचन तारा तुलाधरजुयात सुभाय्, छाय्‌धाःसा छिगु सुचः व कुतःपाखें जि थुगु ज्याझ्वःखे ब्वति कये खन। अले थुगु नेवाः अमेरिकन दबू शिकागोया ज्याझ्वः न्ह्याकेमि हनेबहःम्ह भाजु केशरमान ताम्राकारजु, दबूया नायः भाजु किरण व्यञ्जनकारजु, ज्याझ्वः प्रत्यक्ष प्रसारण यायेत नेवाः सूचना केन्द्रया भाजु राजेन्द्र रञ्जितजु, जिं नां मस्यूपिं ज्याझ्वः न्ह्याकेत ग्वाहालि यानादीपिं भाजु मय्जुपिं नापं जितः थुगु ज्याझ्वःखे ब्वति कायेत माक्व प्रबन्ध यानादीम्ह जिमि अबुजु सर्वज्ञ रत्न सरोज ताम्राकारजु, जितः प्याखं स्यनाः ग्वाहालि यानादीम्ह चन्द्रमान मुनिकारजु, जितः प्याखं हुलेत ग्वाहालि यानादीम्ह तता सोलिना ताम्राकारजु नापं थीथी कथं ग्वाहालि यानादीपिं निनि अनार ताम्राकार, चामा हिमाली तुलाधर श्रेष्ठ, अनिल कृष्ण श्रेष्ठ तथा रेजिना ताम्राकार तुलाधरजुपिन्त नं सुभाय् नापं कृतज्ञता व्यक्त यानाच्वना। थुगु ज्याझ्वःखे ब्वति काये दयाः जि तसकं लय्ताः। थ्व स्वयाः न्हापां मेमेगु ज्याझ्वः नं जूगु धइगु न्यना। व गथे च्वन व ला जिं मसिल। तर थुगु ज्याझ्वः नं तसकं हे बांलाः ताल। छाय्धाःसा थज्याःगु ज्याझ्वः यानाः जिमिसं थःगु प्रतिभा देश विदेश तकं क्यने फत। गुगु कारणं झी नेवाःतय्गु पहिचान, प्रतिभा, नेवाः वसःत देश विदेश तकं न्ह्यब्वये फत। तर थ्व अनलाइन पाखें याःगुलिं टेक्निकल प्रब्लम्सत तसकं हे वल। प्याखं हुलिपिं इलय् वये मफुत। ज्याझ्वः नं बिचय् बिचय् दिनाः म्हाइपुल। बरु प्रत्यक्ष प्रसारण मजुसे भिडियो पाखें जूगु जूसा थथे मजूगु खः ला कि? अले सामग्री धायेगु खःसा ज्याझ्वः न्ह्याइपुसे हे च्वन। थज्याःगु ज्याझ्वः याना हे च्वनेमा। लिपा जुइबलय् झन बांलाइ धइगु तयाच्वना। सुभाय्। न्यना हे दिल सेना मय्जुया नुगः खँ। थथे हे मेमेगु ज्याझ्वलय् झी मेपिं किजाकेहेँपिन्सं नं अवश्य ब्वति कयादी धइगु जिं आशा यानागु दु। थ्व हुला प्याखं जक मखु, झी मेमेगु गथे कि च्वसु, चिनाखँ, बाखं, थज्याःगुया साहित्यिक कार्यक्रम जुइबलय् नं झी किजाकेहेँपिन्त जिं अवश्य नं सुचं बी। उजाबलय् झीसं ब्वति कयाः थःगु प्रतिभा न्ह्यब्वयेत नं जिं विशेष इनाप यानागु जुल। थौंया मचा दबू ज्याझ्वः थन हे क्वचाइ। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं थौं झीत मचा दबू ज्याझ्वः न्ह्यब्वयादिल। अले वय्कलं मचा दबू ज्याझ्वः मार्फत मस्तय्गु छुं भतिचा नुगः खँ, वय्कःपिनि गतिविधि झीत न्यंकादिल। वय्कःपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् देछासें जि आः धाःसा भचा हाकः दिपाःपाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःस। मिसा मिजं, विदेशय् वनीपिं व मेमेपिं फुक्कसिया निंतिं चिकुला व बर्खाया निंतिं बांलाःगु भिंगु ल्वःगु थीथी साइज व थीथी कथंया स्वदेशी विदेशी स्वेटर, आउटर, रेनकोट, कुसा इत्यादि सामान व मेमेगु हलंज्वलं सुपथ मूल्यय् कायेत जिमित लुमंकादिसँ। भोटाहिटी पेंगुइन पसः। फोन ल्याः 4249481, 4249481। मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानी केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो। त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। रेडियो उपत्यका। न्हापांखुसी बचाहाकःगु दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सःया आः झी निक्वःगु ब्वय् थ्यंगु दु। निक्वःगु ब्व धाःसा त उदाय् समाजया गतिविधि, उदाय् समाजया म्हसीका, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न ज्याझ्वःया जानकारी जिं छिकपिन्त इनाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् आः धाःसा झी उदाय् समाजया गतिविधि बुखँया रूपय् छिकपिन्त इनात्यनागु जुल। उदाय् समाजय् विभिन्न कथंया गतिविधि दु, उदाय् समाजय् विभिन्न कथंया ज्याखँत दु, उदाय् समाजय् आबद्ध दुगु व्यक्तित्वपिनिगु विभिन्न कथंया गतिविधि दयेफु। उ फुक्क बुखँ छिकपिन्सं उदाय् समाजय् दुथ्याकादिसँ, उदाय् समाजय् प्वंकादिसँ, उदाय् समाजय् थ्यंकादिसँ। उगु बुखँ झीसं उदाय् सः मार्फत थुइकेगु बचंबिसें थुगु वाःया उदाय् गतिविधि न्यनेपाखे वने प्रेमहिरा तुलाधरपाखें। कसाः तःधं गुथिं कसाः जः मिल्याः काइगु। कसाः तःधं गुथिपाखें तःधंन्ह्यःनिसें मिल्याः जनसंख्या अद्यावधिक यायेगु ज्या दिनाच्वंगुलिं थुगुसी कसाः तःधं गुथि ज्यासना पुचःया क्वःछिनाकथं नायः युरीकाजी कसाःया कजिसुइ मिल्याः अद्यावधिक यायेगु ज्या न्ह्याकीगु जूगु दु। थुकथं हे गुथिपाखें थुगु दँय् कसाः बुलेटिन नं पिथनेगु योजना दय्कातःगु दु। कसाः जःपिं सकसिनं थःथःगु नां, कवः, आगं, थाय्‌बाय्, टेलिफोन, मोबाइल, शैक्षिक स्थिति, वैवाहिक स्थिति व लजगाःया विवरण नमुना फारम कथं पाय्छि कथं जाय्काः मिल्याः अद्यावधिक यायेगु ज्याय् ग्वाहालि यानादीत गुथिपाखें सकल कसाःपिन्त इनाप याःगु दु। मिल्याः फारम जाय्केगु निंतिं कसाः तःधं गुथि मिसा पुचःया दुजःपिं वा कसाः जःपिं कसाःपिनिगु छेँय् छेँय् गुथिया पौ व फारम ज्वनाः वइबलय् तत्काल हे सकतां विवरण जाय्काः फारम संकलन यायेगु ज्याय् ग्वाहालि यानादीत नं इनाप याःगु दु। असन इन्भेस्टमेन्ट कम्पनीं युवापिं नाप अन्तर्क्रिया यात। असन इन्भेस्टमेन्ट कम्पनीं युवापिं नाप हालय् अन्तर्क्रिया यायेगु ज्या याःगु दु। उगु अन्तर्क्रिया ज्याझ्वःया मू आजु धइगु हे समुदायया युवापिनिगु बिचाः, योजना, सल्लाह, सुझाव व प्रतिक्रिया गुकथं दु धकाः सीकेत थुकथंया ज्याझ्वःया ग्वसाः ग्वःगु खः। कम्पनी सञ्चालक चन्द्रवीर सिंह तुलाधरया संयोजकत्वय् जूगु थुगु ज्याझ्वलय् मय्जु रिना बनियां असं बजारय् झी पुर्खापिसं गथे यानाः व्यापार यायेगु याःगु खः धइगु इतिहास तथा वर्तमान इलय् न्हू पुस्तायापिसं गुकथं व्यापार याये फइ धइगु बारे उत्प्रेरणा बियादीगु खः। कुपण्डल अवस्थित होटल हिमालयस ग्वसाः ग्वःगु थुगु ज्याझ्वलय् तुलाधर समुदायया 55म्ह युवापिनिगु ब्वति दुगु खः। लुमंके बहःजू येँया असंया तुलाधर जःपिनिगु जीवनस्तर थकायेगु, सामाजिक व सांस्कृतिक विकासया नापं परम्परागत मूल्य मान्यता व व्यवसायया कौशलता संरक्षण यायेगु आदि आजु कयाः थुगु कम्पनी नीस्वनेगु ज्या जूगु खः। समाजं वैशाखं बारा तइगु। उदाय्‌तय्‌सं सामाजिक विधि व्यवहारयात तच्वकं महत्व बियाः थःगु संस्कारगत ज्याखँत न्ह्याका वइच्वनेगु झ्वलय् मिसा मस्तय्‌त याइगु बाह्रा तयेगु ज्या नं छता खः। थ्व हे झ्वलय् उदाय् समाजया ग्वसालय् वइगु 2078 सालया वैशाख महिनाय् बाह्रा तइगु जूगु दु। सुयां उदाय् मस्त बाह्रा तयादी माःसा स्वापू तयादीत नं सकल उदाय्‌तय्‌त उदाय् समाजं इनाप याःगु दु। थः मस्तय्‌त बाह्रा तयादी माःपिन्सं उदाय् समाजया मू दुजः मय्‌जु सुमित्रा तुलाधरयात मोबाइल नम्बर 9841602255स स्वापू तयादीत नं इनाप याःगु दु। उदाय् समाजं छुं दँ न्ह्यःनिसें बाह्रा तयेगु याना वइच्वंगु खःसा कोभिडया हुनिं यानाः वंगु दँय् बाह्रा तये मफुगु खः। अजिमाया महत्वयात कयाः डाक्टर ज्योति तुलाधर नाप खँल्हाबल्हा जुइगु। स्वनिगलय् अजिमायात शक्तिया रूपय् कयाः वइच्वंगु दुसा आपालं अजिमाया वासस्थानयात पीठया रूपय् कयाः इलाकाया बासीपिन्सं थःगु धार्मिक ज्याखँत याना वइच्वंगु दु। थुकथं नेवाःतय्‌गु जनजीवनय् अजिमा द्यःया थःगु हे बिस्कं कथंया महत्व दइ वइच्वंगु दु। नेपाल मण्डल उपत्यकावासीपिन्सं थःथःगु परिवार, त्वाः व देय्‌यात रक्षा याना बिज्याइम्ह देवीया रूपय् कयाः तसकं आत्मीय ब्वलंकाः अजिमा नां बियाः हनाबना याना वइच्वंगु दु। नेपाल मण्डलया हरेक प्राचीन बस्तीया पिने न्ह्यःनेसं शमशान घाट क्षेत्रय् छगू पीगं द्यः दइच्वंगु दु। थुगु हे पीगं द्यःयात थनया लोकजनपिसं शक्तिपीठया रूपय् कायेगु यानातःगु दु। अजिमाया थुकथंया महत्वयात वाःचाय्‌काः स्थानीय नेवाः परम्पराय् अजिमा द्यःया महत्वया विषयवस्तुयात कःघानाः धयातःगु खँ व न्यनातयागु खँयात आधार दय्‌काः डाक्टर ज्योति प्रभा तुलाधरया खँल्हाबल्हा ज्याझ्वः जुमपाखें जुइगु जूगु दु। वइगु फागुन 23 गते आइतबाः सनिलया 5:30 इलय् जुइगु थुगु ज्याझ्वलय् लुमंक ब्वति कयादीत सकसितं इनाप याःगु दु। Meeting ID 98043599601, passcode 1234567890। जनबहाःद्यःया देगः पुनर्निर्माण जुइगु। येँया जनबहाःद्यःया देगःया पुनर्निर्माण यायेत शिलान्यास यायेगु ज्या फागुन 16 गते आइतबाः जूगु दु। जनबहाःद्यःया देगःया पुनर्निर्माणया निंतिं जूगु शिलान्यास ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यजु लगायतपिनिगु उपस्थित जुयाः मंकाः कथं शिलान्यास याःगु खः। जनबहाःया गुरुजु अष्टरत्न बज्राचार्यजुं वज्रयानी विधिकथं पुजाआजा याना बिज्याःगु खःसा थुगु ज्याझ्वलय् उदाय्‌तय्‌गु नं सहभागिता दुगु खः। 2072 सालं वैशाखया तःभुखाचं क्षतिग्रस्त जूगु देगः भारत सरकारया 5 अर्ब 80 करोड तका दांया आर्थिक ग्वाहालिपाखें पुनर्निर्माण याइगु जूगु दु। जनबहाःद्यःया देगः 10औं शताब्दी मल्लकालय् निर्माण जूगु विश्वास कयातःगु दु। थुगु देगः पुनर्निर्माण याइबलय् थुकिया मौलिकतायात गथे खः अथे हे याइगु जूगु दु। उदाय्‌तय्‌सं तसकं हे आस्था तयाः श्री करुणामययात पुजाआजा यानाः निसलाः तकं बीगु ज्या याना वइच्वंगु दु। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना सहकर्मी प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादिल। अले थौंया बुखँ न्यने धुंकाः छिकपिनि गथे ताल, छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव नं बीत जिं इनाप यानाच्वना। उदाय्‌तय्‌गु गुंगू थर झीगु खलः पुचः दु। खलः पुचःया गतिविधि झीसं तयेगु कुतः यानाः झीसं थुगु बुखँया ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। छिकपिनिगु नं खलः पुचलं छु कथंया ज्या यानाच्वंगु खः, छु कथं ज्याझ्वः यायेत्यंगु खः, छिकपिनि छु कथंया सुचं बीमाःगु दु, व्यक्तिगत नं जुइफु व खलः पुचःया नं जुइफु। अय्‌जूगुलिं थथे फुक्क खँ दुथ्याकाः उदाय् बुखँ न्ह्याकेत छिकपिन्सं ग्वाहालि याइ धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वना। ज्याझ्वः उदाय् सः धइगु झीगु हे ज्याझ्वः खः। अय्‌जूगुलिं थुकी झीगु सः थ्वयेमाः, झीगु खँयात थ्व मार्फत वनेमाः धइगु जिगु मू आचु व ताःतुना जुल। थ्व हे खँय् छिकपिं सहमति दुगु खःसा जिमित बुखँ छ्वयाः ग्वाहालि यानादीत इनाप यासें बुखँ छ्वयेगु निंतिं उदाय् समाजय् स्वापू तयादीत नं इनाप यासें निकः खुसि दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया विशेष व्यक्तित्व ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् नयाँ संविधान आयो, त्यसमा नागरिकता बारेमा के व्यवस्था छ? नयाँ संविधानमा कुनै पनि नेपाली नागरिकलाई नागरिकता प्राप्त गर्ने हकबाट वञ्चित नगरिने भनेको छ र वंशजका आधारमा नागरिकता, अङ्गीकृत नागरिकता, समानार्थ नागरिकताको व्यवस्था गरेको छ। नयाँ संविधानमा नेपालीसँग बिहे गर्ने विदेशी महिलाले नेपाली नागरिकता नपाउने भनेको छ र? होइन, होइन। नेपालीसँग बिहे गर्ने विदेशी महिलाले चाहेमा नेपाली नागरिकता लिन सक्छिन्। उनीहरूबाट जन्मेका सन्तानले त वंशजकै आधारमा नागरिकता पाउँछन्। त्यसो भए त ढुक्क भयो। नागरिकतामा विभेद गरेको भन्ने त वाहियात रहेछ नि। नेपाल सरकार, सूचना तथा सञ्चार मन्त्रालय। जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानि केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। मिसा मिजं, विदेशय् वनीपिं व मेमेपिं फुक्कसिया निंतिं चिकुला व बर्खाया निंतिं बांलाःगु भिंगु ल्वःगु थीथी साइज व थीथी कथंया स्वदेशी विदेशी स्वेटर, आउटर, रेनकोट, कुसा इत्यादि सामान व मेमेगु हलंज्वलं सुपथ मूल्यय् कायेत जिमित लुमंकादिसँ। भोटाहिटी पेंगुइन पसः। फोन ल्याः 4249481, 4249481। नेवाः मिडिया प्रालिया पिथना तिकिझ्याः वाःपौ। नेपाल भाषा ख्यलय् बिस्कं म्हसीका दुगु वाःपौ। ब्वनादिसँ, ब्वंकादिसँ। तिकिझ्याः वाःपौ। हरेक बुधबार स्वयादिसँ। वार्षिक ग्राहकया नं व्यवस्था दु। सम्पर्क 9841633531, 9841633531। गन नेवाः, अन तिकिझ्याः। छु छितः प्वाः सम्बन्धी समस्या दु? प्वाः स्याइगु, नये मयःगु, वाकवाक जुइगु, म्हया तौल म्हो जुइगु, हाकुक झारा जुइगु आदि समस्यां दुःख बियाच्वंगु दु? आः बिचाः यायेगु ई वल। ग्यास्ट्रिक जुइ धकाः सुंक मच्वने। इलय् हे उपचार यानाः इलय् हे निर्मूल याये। ग्यास्ट्रिक स्यानाः अल्सर अले क्यान्सर थें जाःगु प्राणघातक ल्वय्‌पाखें बचय् जुइ। ग्रान्डी सिटी हस्पिटलय् वाःपतिकं आइतबारनिसें शुक्रबार तक सुथ 8 बजे वरिष्ठ ग्यास्ट्रोएन्टेरोलोजिस्ट सें कलेजो विशेषज्ञ डाक्टर कमल राज सुवेदी नाप परामर्श यानाः थःगु समस्यायात पूर्ण रूपं निदान यानादिसँ। नां च्वकेत ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। फोन ल्याः 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. सार्वजनिक सम्पत्ति भनेको हामी सबै नेपालीको साझा सम्पत्ति हो। यसमा हामी सबैको समान हक अनि अधिकार छ। त्यसैले कतै कसैले हाम्रो साझा सम्पत्तिको दुरुपयोग गर्दछ भने उसलाई कानुनी दायरामा ल्याउनु हामी सबैको कर्तव्य हो। सर्वसाधारणको जानकारीका लागि नेपाल सरकार, सूचना तथा सञ्चार मन्त्रालय। रेडियो उपत्यका। निगः खुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक जि बिगेन तुलाधर लिसे छिकपिन्सं थुगु इलय् न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः अले झी आः लिपांगु ब्वय् थ्यनाच्वंगु दु। लिपांगु ब्व धाःसा त झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कः नाप खँल्हाबल्हा यासें वय्कःया नुगः खँ छिकपिन्त इना वयाच्वनागु ला स्यू हे जुल। थ्व झ्वलय् थौं नं झीसं छम्ह विशेष व्यक्तित्व छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये त्यनागु जुल। वय्कः ताःईनिसें स्वास्थ्य क्षेत्रय् लगे जुयाः थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः लुचेरत्न तुलाधर खः। वय्कः नाप थौं झीसं थ्व कोरोनाया महामारी दुने छगू भ्याक्सिन गु नेपालय् वयाच्वंगु दु। व भ्याक्सिनया प्रभावकारिता अले भ्याक्सिन काये ज्यू कि मज्यू धकाः खँल्हाबल्हा ब्याके त्यनागु जुल। उकियात ला झीसं वंगु वालय् नं डाक्टर सम्पूर्ण मान तुलाधर नाप झीसं थ्व कोभिड भ्याक्सिनया बारे खँल्हाबल्हा ब्याकागु खः। तर थौं झीसं थ्व न्हुछेँ जी नाप चाहिँ कोभिड भ्याक्सिन भ्याक्सिन बाज्यः वंगुपिं बुढापाकातय्सं काये ज्यू कि मज्यू, अले थ्व कोभिड भ्याक्सिन बुढापाकातय्सं कायेबलय् थ्वं गुकथं असर याइ, थुकी प्रभावकारिता छु दु धकाः केन्द्रित जुयाः खँल्हाबल्हा भ्याक्सिनगु जुल। झासँ न्ह्यःनेपाखे वने थौंया ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व डाक्टर नुछेरत्न तुलाधरया नुगः खँ। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 211गू ब्वसं। सुभाय्। अवश्य नं, थौं 211गू ब्व न्ह्यब्वयाच्वनागुलिं आः छि खँ ल्हायेमाःसा ताःईनिसें छम्ह माइक्रोबायोलोजिस्ट जुयाः मेडिकल फिल्डय् थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः मला। दाइपति यात्रा शुभारम्भ याइपति बारे खँ ल्हायेमाःसा गुकथं गय् यानाः मेडिकल क्षेत्रय् छि न्ह्याः वनादिल, खँल्हाबल्हा। जि टिचिङ हस्पिटलय् ज्या यानाच्वनागु क्वय् दत। झन्डै 44 वर्ष ला टिचिङ हस्पिटलय् ज्या याना। 44 वर्ष टिचिङ हस्पिटल, 44 वर्ष मरुनि, तर टिचिङ हस्पिटल अनि दय्के न्ह्यः न्हापा अन हेल्थ एसिस्ट्यान्ट स्कुल धयागु दु। हेल्थ एसिस्ट्यान्ट स्कुल नु न्ह्यः कम्पाउन्डर स्कुल धयागु दु। अथे व स्कुल धाइ उइत। अले अप्सःनिसें ब्वंका वनाच्वनागु लिपा टिचिङ हस्पिटल बने जुल। टिचिङ हस्पिटलय् डाक्टरतय्त आखः ब्वंकेगु, पीजी प्रोग्रामय् नं आखः ब्वंकेगु, अन जि ला माइक्रोबायोलोजी ब्वंकेगु खः। अब माइक्रोबायोलोजी चाहिँ सुरुं ला जि खालि लेक्चरर जक खः, लिपा प्रमोसन जुजुं जुजुं प्रोफेसर तक थ्यन। टिचिङ हस्पिटलय् ला पहिलो प्रोफेसर नं खः। टिचिङ हस्पिटलय् मेडिकल कलेज धायेमाल मखु ला, मेडिकल कलेज ला झीसं धाइ मखु, इन्स्टिच्युट अफ मेडिसिन धाइ, महाराजगंज मेडिकल क्याम्पस धकाः धाइ। अन आखः ब्वंका च्वनागु, अनं नं जि रिटायर जुल। रिटायर जुइ न्ह्यः हे जितः काठमाडौं युनिभर्सिटी स्कुल अफ मेडिकल साइन्सं थन वा, थन वा धकाः जितः सःतूगुलिं जि लिपा काठमाडौं युनिभर्सिटी स्कुल अफ मेडिकल साइन्सय् वना। अले अन नं एमबीबीएस तक आखः ब्वंकेगु, एमबीबीएस जुल, बीडीएस जुल, अथे थें अले मेमे पीजी प्रोग्रामय् नं भाग कया। अन जि झन्डै 12 वर्ष काठमाडौं युनिभर्सिटी ज्या याना। काठमाडौं युनिभर्सिटी ज्या यानाच्वनाबलय् जि झन्डै झन्डै स्वंगू एसोसिएट डिन जुयाः नं ज्या याना। धायेबलय् करिब करिब 8 वर्ष थें एसोसिएट डिन जुयाः ज्या यानाच्वना का। थौंकन्हय् स्वयाच्वनागु दु धायेबलय् उलिमछि ज्या, मला, टिचिङ हस्पिटलय् 40 वर्ष नाप ज्या याये धुंकाः, लिपा हानं काठमाडौं मेडिकल कलेजय् 12 दँ ज्या याये धुंकाः, हानं मेगु 8 दँ ज्या याये धुंकल। आः व माने 12 वर्ष थ्यंबलय् जिगु उमेर 76 वर्ष दत का। आः थ्व कोभिडं यानाः, अले वने नं मफुत, अप्वःस्यां गुलि ज्या याः, गात गात धकाः धाल। अले 76 वर्षय् जि आः त्वःतागु, नकतिनि 1.5 महिना तिनि दत का। तर 1.5 महिना मला, 1.5 महिना अनुभव मला, उलिमछि न्ह्याबलें बिजी, बिजी, बिजी शेड्युल, थ्व 1.5 महिना अनुभव चाहिँ गथे यानादिया? थ्व 1.5 महिना अनुभवय् जि आः छगू चिकिचाधंगु किताब छगू च्वये ला धकाः। अनि उमेर थ्यंपिनि बुद्धि यक्व दइ, तर रोगी नं प्रायः अप्वः दयां तुं वइच्वनी उमेर थ्यंपिंके। अकिं रोगी कम यायेगु लागि गबलें गबलें झीसं हेल्थ केयर धयागु विषय कयाः छगू किताब छगू च्वयेत्यनागु। धायेबलय् व किताबय् व्यस्त का मला। व किताबय् भतिचा व्यस्त जुयाच्वना। छु एक हेल्थ सेवालय् 76 वर्ष धाये धुंकल मला, तर अय्सां नं थौं झीगु लिफ्ट बन्द जूसां नं सुइसि बिस्तारै थाहां वइच्वंल मला। सुके एक्टिभ खने दु जिं। थ्व चाहिँ छुकिया चाहिँ सूत्र, मला सूत्र धाये माःसा गुकथं धाइदी। दाइ, थुलिमछि वर्ष दये धुंकाः एक्टिभ थौं एफएमय् तक झायाः थ्व उदाय् सःया निंतिं थःगु सः तयाच्वनागु दु मला। थ्व एक्टिभनेस, थ्व स्वस्थता मला गय् यानाः वल? गय् यानाः वइ धा। डे टु डे फिजिकल एक्टिभिटी ला मेन्टेन यानां तुं च्वनेमाः। अले वया फुड ह्याबिट नं मेन्टेन यायेमाः। फुड ह्याबिट मेन्टेन यायेमाः धकाः हाइ क्यालोरीया फुड इन्टेक काये मज्यू। यक्व चिल्लो दु, ला, दाः दुपति ला मनयेगु, व हिसाबं नयेबलय् नं अप्वः मनयेगु, भचा कम नयेगु, बरु 3 घण्टा थेपिं थेपिं नना वनेत्यन कि व्यस्त जुल कि जू खनी का। मस्यू हले व खनी। अनुशासित जीवन चाहिँ हनेमाल का मला दाइ। पिने माःसां म्वाःसां पिनेगु नयेगु चिज चाहिँ मनयेगु बांलाः, पिनेगु नयेगुत झीसं अप्वः नं जंक फुड धाइ। अले उकी ट्रान्स फ्याट धयागु यक्व दइ, गुकी हेल्थयात तःधंगु, उइपाखें चाहिँ बेफाइदा यक्व हे खने दु। हार्टया प्रब्लम नं उकिं वः। त न्ह्यागु थजु, अनि पिनेगु खाना मन्यासे छेँय् जक नयेगु बांलाः। थ्व छगू चाहिँ न्यनामि भाजु मय्जुपिं, गु उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिन्त नं छगू बांलाःगु टिप्स नं जुयाजुल। थ्व विशेषतः उदाय् सः ज्याझ्वःसं झीसं 211गू ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दौरान भाइरोलोजिस्ट, मतलब माइक्रोबायोलोजिस्ट, मतलब अथे अध्यापन विषय यानाच्वंगु हिसाबं कोरोना थ्व वइच्वंगु ला यक्व दये धुंकल, मला। थ्व कोरोना पति झीसं यक्व खँ न्यने धुन। कोरोना धाःगु गय् खः, गथे खः, मला। खय्‌त ला झीसं थ्व उदाय् सः ज्याझ्वलय् यक्व कोरोना विषयय् खँ ल्हाये धुंकूगु दु, मला। तर अय्‌सां नं थौं छं छोटकरी रूपं चाहिँ थ्व कोरोनाया बारे डाक्टर साहेबया म्हुतुं छकः जिमित छकः अझ थुइका दुसा अझ बांलाः थें। लिपा धुंकाः थ्व भ्याक्सिनया बारे झीसं खँ ल्हाये। कोरोना धाल कि ला संशय सी भाइरस खः। भाइरस धइगु DNA virus धइगु दु, RNA, निगू प्रकारया भाइरस दइ। व DNA, RNA मध्येले कोरोनायात RNA virus धाइ का। अले कोरोना धकाः आःथांकन्हय् न्हूगु किसिमं नामकरण यात। कोरोना धइगु ला भाइरसया नां खः। आः थौंकन्हय् कोभिड-19 धकाः अनि न्हू नामकरण यात। कोरोना धइगु न्हापा नं दु, मेमेगु नामं कोरोनायात सःतेगु याना। गथे कि सार्स मला। जस्तै कि सार्स, सार्स नं कोरोना भाइरस हे वइ। अथे हे मेगु नं थौंकन्हय् इन्फ्लुएन्जा भाइरस नं RNA virus हे वइ। थ्व नं करिब करिब कोरोना फ्यामिलीलय् मवःसां अनि करिब करिब क्लिनिकल सिम्पटम फुक्कं कोरोनाया क्लिनिकल सिम्पटम हे इन्फ्लुएन्जा भाइरस नं वः का। अकिं आः थौंकन्हय् कोरोना जूपिन्त अनि इन्फ्लुएन्जा भाइरस खः ला कि धात्थें कोरोना खः धकाः छुट्याये थौंकन्हय् थाकु का। व थाकु जूगुलिं कि त माने जाँच याना याये माल, माने व टेस्ट याना जक सीकाये फइ। तर खतरा चाहिँ कोरोना नं उलि हे खतरा, इन्फ्लुएन्जा भाइरस नं उलि हे खतरा का। थ्व भाइरसया पति गु ल्वचं कयागु दु, गथे कि भाइरसं ल्वचं कयागु पति खँ ल्हाये माःसा सेखं चाइगु। मला, दँय् दसं वर्षय् छकः झीसं सेखं चानाच्वनी, व गुबलें तनी मखु। थ्व हे खः भाइरस धाइगु, झीसं गुबलें नं निर्मूल याये फइ मखु, थुइत चाहिँ विजय हासिल याये फइ मखु। थ्व सेखं झीसं दैनिक रूपं दँय् दसं वर्षय् छकः मौसम चेन्ज जुल कि सेखं चाइगु, ज्वर वइ, व जुयाच्वनी। थ्व हे खः भाइरस धाइगु चाहिँ। भाइरस धइगु यक्व प्रकारया दु। सासः ल्हायेबलय् सासलं सरे जुइगु भाइरसत रेस्पिरेटरी भाइरस धाइ। अथे धइथें मेमेगु किसिमं नं सरे जुइगु दु। मेमेगु किसिमं सरे जुइगु धइगु नयां सरे जुइगु भाइरस दु। अथे धइथें सेक्सुअली ट्रान्समिटेड डिजिज धकाः यौन सम्पर्क, HIV नं भाइरस हे दु। भाइरस धइगु यक्व प्रकारया दु। रेस्पिरेटरी भाइरसया इन्फेक्सन कन्ट्रोल याये थाकु। मेमेगु भाइरल इन्फेक्सन झीसं याये न्ह्याःसा कन्ट्रोल, मज्जां कन्ट्रोल याये फु। रेस्पिरेटरी सासः ल्हायेबलय् जुइ जुलि कन्ट्रोल याये थाकु का। अकिं रेस्पिरेटरी भाइरसयात झीसं अप्वः हाइलाइट यायेमाः, उकिया बारे झीसं ज्ञान कायेगु जरुरत दु धइगु। खय्‌त ला छिं धयादीगु थें कोरोना भाइरसया यक्व ज्ञान दयेधुंकूगु दु। तर लिपा लिपांगु चरणय् हानं छु वल धाःसा नि, थ्व कोरोना भाइरस नाप नाप हे आः म्युटेट जुया, भाइरस म्युटेट जुया चाहिँ न्हूगु कथंया भाइरस पिने पिने युरोपियन देशय् खनेदत, नेपालय् नं वयेगु खतरा दु धकाः थौंकन्हय् हानं मनूतय् भति भति ग्याःचिकु दँय् दु। थ्व न्हूगु कथंया भाइरस म्युटेट जुया थ्व कोरोना हानं 70 गुणा चाहिँ अप्वः थाकु कथंया भाइरस वयाच्वंगु दु धकाः नं झीसं इलय् ब्यलय् सञ्चार माध्यमय् बुखँलय् झीसं न्यना। थुकथं छु खः डाक्टर साब? थ्व अब कोरोना न्ह्यागु किनु, चाहे ब्याक्टेरिया जुइमा, चाहे भाइरस जुइमा, म्युटेसन धइगु, स्पोन्टेनियस म्युटेसन धइगु दयान्तुं च्वनी का। दयान्तुं च्वनी, व गय् जुया म्युटेसन जुल धइगु एक्ज्याक्ट मेकानिजम ला मस्यू, तर म्युटेसन धइगु दु। आः म्युटेसन धइगु मतलब भाइरस व हे खःसां स्वभाव भतिचा फरक जुइ का। स्ट्रक्चर ला व हे जुइ, व फरक जूगु स्वभाव नं एन्टिजेनिक चेन्ज धकाः छगू प्रोटिन छथासं मेथाय् च्वंवन कि उइ स्वभाव चेन्ज जुइ का। आः व हिसाबं एन्टिजेनिक चेन्ज धकाः भाइरसय् वल कि उइत म्युटेटेड भाइरस धाइ। अले व स्वभाव चेन्ज जुल कि न्हापा दय्कातःपति छुकिया लागि दय्कातःगु भ्याक्सिन खः, व भ्याक्सिनं ज्या नं मबी फु का। थ्व ला चुनौती विषय जुल नि मला। विश्व स्वास्थ्य संगठन, विभिन्न कथंया मेडिकलय् लगे जूपिं वैज्ञानिकतय्सं भाइरस विरुद्ध एन्टिभाइरस दय्केगु, अले व भाइरस हानं म्युटेट जुयाः हानं मेगु कथंया भाइरस दय्केमाः, थ्व चुनौती नं जुल नि मला। व बिल्कुल हे चुनौती खः। तर म्युटेसन धकाः 100% म्युटेसन जुइ मखु। म्याक्सिमम म्युटेसन जुइ धइगु 10%, 15% म्युटेसन जुइगु खः। 10-15% न्हूगु, अनि न्हू ढंगय् चाहिँ उयो प्रोपर्टी एक्जिबिट याइ का, उं क्यनी का। अब न्हू ढंगय् माने प्रोपर्टी क्यनी, व फरक प्रपर्टी जूगु जूगुलिं भ्याक्सिन न्हापा दय्‌कातये धुंकूगु भ्याक्सिन मथूगु कारण व का। आः थुकिया विशेष एक्जाम्पल ला इन्फ्लुएन्जा भाइरस दक्वसिबय् अःपु एक्जाम्पल खः। इन्फ्लुएन्जा भाइरस नं हरेक 4-4 वर्षय् म्युटेसन जुयां तुं वइच्वंगु दु का। अकिं 4 वर्ष न्ह्यः दय्‌कातःपति भ्याक्सिन म्युटेटेड भाइरसया इन्फ्लुएन्जा हानं आउटब्रेक जुल कि, हानं पेन्डेमिक जुल कि, या पेन्डेमिक या एपिडेमिक जुल कि, व न्हापा दय्‌कातःगु भाइरसं मथीनु फु का। अकिं भ्याक्सिन धाल कि कभरेज धइगु नं छगू वइ, उकिया बारे पलख लिपा थ्व हे सिलसिलाय् जिं खँ ल्हानां तुं वनी का। उदाय् सः ज्याझ्वलय् वंगु वालय् नं थ्व नेपाल सरकारं भ्याक्सिन नेपालय् हये धुंकाः थ्व भ्याक्सिन उपयोगिता थ्व काये ज्यू कि मज्यू धइगु यक्व झीसं न्ह्यसः ला तइगु जुल। तर थौं झीसं विशेष रूपं केन्द्रित छु ज्यू धाःसा नि थ्व भ्याक्सिन गु थ्व वइच्वंगु दु, थुइत सुनां काये ज्यू, सुनां काये मज्यू, इखे दुने नं ओल्ड एजं काये ज्यू कि मज्यू धइगु इखे झी केन्द्रित जुल दँय् दनि। दकलय् न्हापां झीसं व न्ह्यसः लिसः काये न्ह्यः थ्व भ्याक्सिन धाःसा छु खः, इखे छकः भतिचा दः थुइकादिसँ ले। भ्याक्सिन धाल कि, की धाल कि ला म्वाःपिं की दइ, मखु ला, म्वाःपिं की धइगु ला खतरा जुल, छाय्‌धाःसा म्वाःपिं की धइगु याकनं बढे जुइ। भ्याक्सिन धाल कि म्वाःपिं कीयात सी बराबर यानि याइ का। तर व थि पूरा सी धुंकी मखु, सीगु बराबर याइ, तर उइगु प्रोटिन नेचर, उइगु कार्बोहाइड्रेट नेचर, उइ छुं चेन्जेस वइ मखु का, अल्टर जुइ मखु का। अकिं अनि व भाइरस ला प्र्याक्टिकली सी धुंकी, तर भाइरसया दुने दुपति छु कम्पोनेन्ट खः, प्रोटिन, थिपिं थिपिं डिनेचर जुइ मखु का। अकिं भाइरस एक्टिभ जुइ मफुगु, तर उइगु शरीरय् दुने च्वंगु भाइरसया, भाइरल बडीया दुने च्वंपति प्रोटिन डिनेचर मजुइ किसिमं, अले दय्‌कतःयात झीसं भ्याक्सिन धाइ का। अले कोरोनायापति कहर वये धुंकाः, कोरोना व्यापक रूपय् जुइ धुंकाः नं नेपाल सरकारं नं नेपालय् भ्याक्सिन हये धुंकाः थ्व भ्याक्सिनया उपयोगिता मला गथे दु, गय् दु? भ्याक्सिनया उपयोगिता ला यक्व हे दु। अनि भ्याक्सिन धइगु ला कायेमाः जिगु बिचारय्। आः भ्याक्सिनया उपयोगिता धइगु हे, अनि भ्याक्सिनया पाखें अनि डिफेन्डिङ सिस्टम डेभलप जुइ का। शरीरया डिफेन्डिङ सिस्टम डेभलप जुइ। अब डिफेन्डिङ सिस्टम धकाः भचा बांलाक भतिचा जिं क्लियर याये। झी शरीरया फिजियोलोजी, शरीरया फिजियोलोजीलय् विभिन्न किसिमया सिस्टम दइ। रेस्पिरेटरी सिस्टम जुल, ग्यास्ट्रोइन्टेस्टाइनल सिस्टम जुल, कार्डियोभास्कुलर सिस्टम जुल। अय् विभिन्न सिस्टम मध्येलय् छगू इम्युन सिस्टम धइगु नं दु का। अब इम्युन सिस्टम धइगु छु धाःसा झी शरीरय् दुने की धइगु ला दइ हे मखु। की धइगु भचा भचा दइगु ला गन गन हावा दु, हावा तक दुहां वने फु, अन तक की दइ, जस्तै म्हुतुइ की दइ, अले छ्यंगुलिइ की दइ, अले नयेबलय् गबलें गबलें कन्टामिनेटेड फुड धकाः व दिसाय् वनीबलय् अनि आन्द्राय् भचा भचा की दये फु, तर हिलय् की दइ मखु, पिसाबय् की दइ मखु, लालय् की दइ मखु, थुपिं अनि छुं हे की दइ मखु का, स्टेराइल धाइ का। आः व की मरु थासय् भाइरस अथवा ब्याक्टेरिया वन कि, अले व इपिं व सिस्टमय् इपिं वन कि, अले इपिं, अले इमिगु पपुलेसन बढे जुइत सनीत कोसिस याइ का। व बढे मजुइकेगु लागि शरीरं इमित फतिं फतले शरीरं पित छ्वयेगु माने ज्या याइ का। शरीरं पित छ्वयेगु ज्या यायेत इम्युन रेस्पोन्स धाइ का। शरीरं पित छ्वयेगु ज्या यायेत इम्युन रेस्पोन्स धाइ। आः शरीरं पित छ्वयेगु ज्या यायेत इम्युन रेस्पोन्सय् अनि टर्मिनोलोजी कायेगु खःसा एन्टिबडी नं धाइ, मखु ला। अले झी शरीरय् दुने दुहां वनीपिं भाइरसतय्त, ब्याक्टेरियातय्त, अथे मेमेपिं कीतय्त एन्टिजेन नं धाइ का। एन्टिजेन धाल कि प्रायः अनि एक्टिभली मल्टिप्लाइङ मजुइपिं, तर शरीरय् दुने दुहां वन कि शरीरं व दुहां वःम्हय्सित थ्व ला विदेशी खः, छिमेकीत मखु धकाः फतिं फतले रिजेक्ट यायेत सनी का। रिजेक्ट यायेगु सिस्टम धयागु इम्युन सिस्टम का। व इम्युन सिस्टम धयागु दक्वसिबय् बांलाःगु इम्युन सिस्टमया एक्टिभ इम्युन सिस्टम एक्टिभ एजय् दइ का। एक्टिभ एज धाल कि अथे माने 14 वर्षंनिसें कयाः 30, 35, 40 वर्ष तक एक्टिभ एज जुइ, मखु ला। व एक्टिभ एजय् इम्युन सिस्टम नं यक्व एक्टिभ जुइ। इम्युन सिस्टम जक मखु, झी होल शरीरया बडी सिस्टम नं एक्टिभ जुइ का। उत सेल बायोलोजीलय् वनेमाः, सेल बायोलोजीलय् डिटेल वनाः ला साध्य नं जुइ मखु। थ्व धाइच्वनागु इलय् चाहिँ छिं नं छुं भतिचा चाहिँ भ्याक्सिन धइ छु खः, भ्याक्सिन गुकथं ज्या याइ धकाः ला थुइकादिल। थ्व झीसं वंगु वालय् चाहिँ भ्याक्सिनया बारे खँल्हाबल्हा यानाबलय् चाहिँ फुक्कसियां भ्याक्सिन काये ज्यू धाल, तर छगू न्ह्यसः चाहिँ झीत छु वल धाःसा नि, थ्व एज वने धुंकूपिं, मला, एज पाये धुंकूपिन्सं चाहिँ थ्व भ्याक्सिन काये ज्यू कि मज्यू? थ्व न्ह्यसःया लिसः छकः बियादिसँ। आः व एज दुपिन्सं भ्याक्सिन काये ज्यू मज्यू धाये न्ह्यः हानं छकूचा इम्युन सिस्टमय् वये मानि का। इम्युन सिस्टम धाल कि आः व भ्याक्सिन माने व झी रेस्पिरेटरी भाइरस धयागु छुं छम्ह पासायाके माने भाइरल इन्फेक्सन दु, झीसं मस्यू धाये का। व नाप खँ ज्वल, 2-3 मिनेट खँ ज्वल, वं ल्हाःगु सासः झीगुली दुहां वन। व 1-2 मिनेटया भित्रय् गुलि भाइरस झीथाय् दुहां वनीगु खः, व भाइरसया संख्या, they are not enough in number, व संख्या यक्व दु धाइ मखु का। व कम संख्या जक दुने दुहां वन कि, व कम संख्या दुने दुहां वंयात शरीरया डिफेन्डिङ सिस्टम, इम्युन सिस्टमं इत एक्सपेल याये फु का। अले एक्सपेल याये फु धयागु मतलब छु धाःसा इन्फेक्सन ला दत, तर उइत एक्सपेल नं याये फत। एक्सपेल याये फत धाल कि उइत सब क्लिनिकल इन्फेक्सन धाइ का। अकिं एक्टिभ एज ग्रुपय् टेस्ट यायेबलय् पोजिटिभ जुइ, तर क्लिनिकल सिम्पटम क्यनी मखु का। क्लिनिकल सिम्पटम मक्यनीगु, टेस्ट पोजिटिभ धयागु मतलब भाइरस दुने दुहां वनाच्वंगु दु। व भाइरसया संख्या, they are not enough in number to cause the disease। रोग यायेत व संख्या मगाः का। आः उमेर वंपिनिगु इम्युन रेस्पोन्स बांलाइ मखु का। बांलाइ मखु जूगुलिं दुहां वंपिं गुलि भाइरस कम संख्या खःसां बुलुं बुलुं बढे जुयावनी का। सुरुं बढे जुइगु ला म्हुतुइ जक खः, घाँटी जक खः। अले बुलुं बुलुं बढे जुइबलय् अले उइगु ला फर्स्ट छातिइ जुइ, लंग्सय् जुइ, लंग्सय् जुइ जूगुलिं लंग्सय् थ्यन कि अले इपिं अले छाय्‌धाःसा बुलुं बुलुं म्वामां म्वामां लंग्सय् दुने तक थ्यंके फुपिं धाल कि ला इपिं बल्लाःपिं जुल। अले मेन डिफेन्डिङ सिस्टम विक जुइ। डिफेन्डिङ सिस्टम विक जूगु कारणं इपिं भचा भचा बल्लाना वइ। अले क्लिनिकल सिम्पटम क्यनी का। क्लिनिकल सिम्पटम क्यन कि अले इस्टाब्लिस इन्फेक्सन धकाः आः व अले डिक्लेयर याःसां जिल, कोभिड इन्फेक्टेड। आः ला उइत सिम्पटम क्यन कि हस्पिटलय् तयंके माल, अले मेमेगु आः उदे वासः यायेगु व्यवस्थाय् वनेमाल धकाः उकी किसिमं वनेमाः का। आः भ्याक्सिन कायेबलय् धयागु इम्युन व इम्युन बडिज, एन्टिबडी शरीरं दय्‌के बीकेगु लागि इन्फेक्सन जुइ न्ह्यः शरीरं एन्टिबडी दय्‌के बीकेगु लागि कायेगु भ्याक्सिन का। भ्याक्सिन काल कि सिक्कै कमजोरी जूपिं भाइरस जुइ, इमिसं माने रोग याये फइ मखु, तर दुने दुहांया कारणं यानाः अले माने एन्टिबडी तयार याइ, व इम्युन सिस्टमं एन्टिबडी तयार याइ। व एन्टिबडी छकः शरीरय् खन कि व करिब करिब 3 महिना, 4 महिना तक दयां च्वनी का। अले उलि भित्र भाइरस, अनि दुपिं भाइरस ला अथे पित छ्वइ जुल, मखु ला। रियाक्सन, उइत इम्युनोलोजिकल रियाक्सन धाइ, व रियाक्सन नं चाहिँ फेरि व स्यानाबी। अले न्हूपिं भाइरस वःसां नं एन्टिबडी शरीरय् दुने 3-4 महिना तक एक्टिभ जुयाच्वंगु जुलिं दुहां वंपिन्त नं इमित स्याना छ्वइबी का। इमित न्युट्रलाइज धायेमाल ला या किलिङ इफेक्ट धायेमाल ला, न्ह्याक्वसां इम्युन सिस्टमं एन्टिजेन एन्टिबडी रियाक्सन धकाः धाइ टेक्निकली। अय् धाइ मतलब इमिसं रोग याये फइ मखु, इपिं एन्टिबडी चाहिँ एक्टिभ जुइ फइ मखु, एन्टिजेन एक्टिभ जुइ फइ मखु धाइ मतलब भाइरस एक्टिभ जुइ फइ मखु, भाइरस एक्टिभ जुइ फइ मखु धाइ मतलब झीत रोग दइ मखु का। अय्‌सा थ्व ओल्ड एज चाहिँ ढुक्क जुयाः काःसां जिल कि थः इम्युन शक्ति चाहिँ बिचाः यायेमाल? आः ओल्ड एजपिं इम्युन सिस्टम अनि उलि एक्टिभ जुइ मखु का। इम्युन सिस्टम छाय्‌धाःसा माने सेल बायोलोजी धायेबलय् अनि भ्याकुया नं छगू लाइफ दइ मखु ला। आः सुरुं नकतिनि झी बीबलय् सिक्क एक्टिभ जुइ, अनि सेल फुक्कं ऱ्यापिडली अनि मल्टिप्लाइङ जुइ, न्हू न्हू सेल वइ, हानं मल्टिप्लाई जुइ, उ किसिमं सेल एक्टिभ जुजुं जुजुं वइ। अले अयो एक्टिभ जुजुं वइबलय् दक्वसिबय् पिक एक्टिभ जुइगु चाहिँ झन्डै झन्डै 15 वर्षनिसिं कयंकाः 30-35 वर्ष तक सिक्क एक्टिभ जुइ का। व एक्टिभ जुइबलय् मनूतय् रूप नं बांलाइ, आः ल्याय्म्ह ल्यासे धइगु नं व एक्टिभ एजय् काइ, न्ह्यागु नं ज्या याये फइ व एक्टिभ एजय्, ज्या नं यक्व याये फइ, बुद्धि नं अबलय् यक्व काये फइ, अले आखः नं यक्व ब्वने फइ, अले व थाय्‌बलय् इम्युन सिस्टम नं, न्ह्यागु सिस्टम नं, इन्क्लुडिङ इम्युन सिस्टम, न्ह्यागु सिस्टम नं यक्व एक्टिभ जूगुलिं भाइरस दुने दुहां वंसां इमित रिपेल यायेगु, इमित माने न्युट्रलाइज यायेगु अथवा इमित स्यायेगु चाहिँ व एक्टिभ एजय् दइ। आः व एक्टिभ एज फुत कि करिब करिब अनि 55 वर्ष दत कि व एक्टिभ एज फुना वंपिं धकाः धाइ मखु ला। अले बाज्या नं जुइ, मस्त छय्‌पिं नं खने दइ। अले व एक्टिभ एज मजुइबलय् न्हापा छकः नं जिं नकतिनि भचा पलख न्ह्यः नं छकः धयागु ला दु मखु ला। व दुने दुहांपिं कीटतय्‌त व एन्टिबडी शरीरय् दुने दय्‌के फइ मखु, उमेर वन कि एन्टिबडी, नेचुरल एन्टिबडी दय्‌केत समय काइ का। दय्‌के फइ मखु धइ मखु कि समय काइ। कम समय काइबलय् ला टाइम यक्व काइ जुल। उलि भित्रय् भाइरस ला एक्टिभ जुयाः मल्टिप्लाई जुइ लाइ। अले भाइरस अप्वः मल्टिप्लाई जुइ, एन्टिबडीया प्रोडक्सन जुइत कम टाइम काइ अथवा कम माने काय् काःसां नं यक्व संख्या एन्टिबडी दय्‌के फइ मखु। व कारणं यानाः एन्टिबडीया संख्या कम जुइगु यानाः अप्वः माने रोगी चाहिँ उमेर वंपिन्त जुइ फु का। भाइरस सुइकाये ज्यू कि मज्यू? अले अकिं व हिसाबं भ्याक्सिन कायेमाः वये व का। भ्याक्सिन काये धइगु चाहिँ भाइरस कायेगु खः, तर म्वाःपिं एक्टिभ भाइरस कायेगु मखु कि, व एटेन्युएटेड धाइ, सिक्क कमजोरी याःपिं भाइरस कायेगु खः। व भाइरस कयाः इपिं एक्टिभ भाइरसय् ला वये फइ मखु, तर व भाइरसया कारणं एन्टिबडी शरीरय् दुने डेभलप जुइ, इम्युन सिस्टमं डेभलप जुइ। व इम्युन सिस्टमय् डेभलप यायेगु लागि हे झीसं भ्याक्सिन कायेमाःगु का। अले ओल्ड एजं काये धइगु ला, ओल्ड एजय् धइगु न्ह्यागु डिफेन्डिङ सिस्टम नं कम जुइ का। कम जुइ जूगुलिं अब एन्टिबडी ला शरीरय् दय्‌कां तुं च्वनेमाल का। आः एन्टिबडी शरीरय् दय्‌केत धइगु कि त एक्टिभ ब्याक्टेरिया, एक्टिभ भाइरस दुने दुहां वनाः दय्‌की जुल। एक्टिभ ब्याक्टेरिया, एक्टिभ भाइरस दुछ्वयाः दय्‌की धइगु ला उमेर हे मखु, छाय्‌धाःसा एन्टिबडी प्रोडक्सन जुइत टाइम काइ, एक्टिभ ब्याक्टेरिया, एक्टिभ भाइरस ला माने मल्टिप्लिकेसन जुइत टाइम माने कम समय नं मल्टिप्लाई जुइ फु धायेबलय् याकनं याकनं रोगी जुइ। अकिं उमेर वंपिं याकनं रोगी जुइगु कारण नं व हे। धाःसा थ्व नेपालय् वइच्वंगु भ्याक्सिनया बारे खँ ल्हायेमाःसा थुकिया अवस्था गथे, गय् गय् भ्याक्सिन चाहिँ नेपालय् दुहां वइच्वंगु दु, गन गन उत्पादन जूगु भ्याक्सिन चाहिँ दुहां वइच्वंगु दु, नेपालय् वइच्वंगु भ्याक्सिनया मात्रा अथवा चाहिँ व चाहिँ गय् खः? नेपालय् दुने दुहां वइच्वंगु भ्याक्सिन, आः जि भ्याक्सिनया बारे खँ ल्हायेत हानं छगू जिं छुं छगू। जिं टिचिङ हस्पिटलय् प्रोफेसर जुयाच्वनाबलय् इन्टरनेसनल प्रोजेक्ट वःगु दु का, भ्याक्सिन दय्‌केगु हे। भ्याक्सिन दय्‌केबलय् धइगु छथाय् देशया अनि रोग वल तुं धायेत व देशय् जक अनि भ्याक्सिन दय्‌केबलय् धइगु संसारभरियापिं कीत मुना यंकाः व गय् गय्‌पिं की खः, गु क्याटेगोरी व अनि स्वभावयापिं की खः, व फुक्क मिले यानाः भ्याक्सिन दय्‌केमाः का। छाय्‌धाःसा फुक्कसितं व लागू जुइ किसिमं दय्‌केमाः नि। आः उइत झीसं भ्याक्सिन कभरेज धकाः धाइ का। अब जि न्हापा ला 4-5 वर्ष चाहिँ भ्याक्सिनय् ज्या याना, अले यक्व देश विदेश नं चाये धुंकल। अब भ्याक्सिन इन्टरनेसनल प्रोजेक्ट खः, धनाढ्य ध्यबा दुपिन्सं जक लगानी याइगु। जस्तै कि जि ज्या याना व भ्याक्सिन प्रोजेक्ट, इन्टरनेसनल प्रोजेक्टयात बिल गेट नं छम्ह, अनि व माने कन्ट्रिब्युटर खः, धेबा कन्ट्रिब्युटर, धनाढ्यतय्सं चाहिँ लगानी याइगु का। अले उकी ला माने खर्बौं खर्ब चाहिँ धेबा लगानी यायेमाः। अकिं व भ्याक्सिन दय्केत धइगु कीत, हरेक देशं कीत यंकाः व गयापिं की, व अमेरिकाय् दुपिं की, नेपालय् दुपिं की, मिले जुल कि मिले मजू, मिले मजूसा अनि वन्हु थपा यायेमाल भ्याक्सिनय्, मिले जूसा ला अनि ठीक हे जुल, मखु ला। व हिसाबं चाहिँ अनि व उइत माने कभरेज धकाः धाइ, उइत स्ट्रेन नं धाइ का, भाइरल स्ट्रेन धाइ का। जस्तै एन्टिजेनिक चेन्जेस धइगु, न्हू भाइरस पिहां वल धाःगु का। न्हू भाइरस पिहां वल धाइ। न्हू भाइरस पिहां वल कि व दय्केत भ्याक्सिन ज्यालगय् मजुइबलय् ला उलिमछि मेहनत यानाः, उलिमछि ध्यबा खर्च यानाः व दय्केत धुंकूगु भाइरस ला वांछ्वयेगु ला खँ वइ मखु। व न्ह्यसः चाहिँ मवल, ओल्ड एजं काये ज्यू कि मज्यू? ओल्ड एजं बिल्कुल हे काये ज्यू, कायेमाः, छाय् धाःसा नि। साइड इफेक्ट दइ कि मदइ? हानं ओल्ड एजं अझ थाकुइ ला, यङ जेनेरेसनं भ्याक्सिन काःसा साइड इफेक्ट जूसां नं डाक्टर साहेबं धाःगु थें इम्युन शक्ति नं उइत पनाबी का। तर ओल्ड एजय् चाहिँ साइड इफेक्ट दत, तर ओल्ड एजय्‌पिनि इम्युन शक्ति कमजोर जूगु टाइमय् व साइड इफेक्ट अझ बांमलाक असर लाइगु खः ला, थ्व ग्याःचिकु चाहिँ जनमानसय् दु, थुति चाहिँ चिकादिसँ। आः व साइड इफेक्ट का, आथि भ्याक्सिनपाखें ला व अथे जुइगु पति साइड इफेक्ट ला मखु। भ्याक्सिन धइगु मतलब भाइरसपाखें साइड इफेक्ट जुइ मखु। भाइरसया भ्याक्सिन दय्केगु प्रोसेसय् मेमेगु केमिकल नं उकी दइ का। केमिकल नं दइ, इमित प्रिजर्भेटिभ धाइ, मखु ला, गबलें व प्रिजर्भेटिभ धाइ, अले गबलें प्रिजर्भेटिभ यक्व तये मजुल कि कोल्ड स्टोरेज धाइ, माइनस टेम्परेचरय् स्टोर यायेगु धकाः धाइ। अले गुलि साइड इफेक्ट वइगु खः, भचा भचा वइपाखें भेहिकल धकाः धाइ का। भेहिकलपाखें साइड इफेक्ट वइगु खः। अले वया दोस्रो साइड इफेक्ट धइगु, आः व माने भ्याक्सिन बीबलय् ला मुलुं सुयाः बीबलय् मुलुं नं स्टेराइल खः ला मखु ला, व अय् जुइबलय् नं, उकिपाखें नं व साइड इफेक्ट जुइ। आः थ्व वइगु फागुन 23 गतेनिसें हानं थ्व कोरोना भाइरसया सेकेन्ड डोज नं कायेमाः धकाः धाइच्वंगु दु, थ्व चाहिँ छु खः? आः व सेकेन्ड डोज कायेमाः धइगु सिक्क इम्पोर्टेन्स का। आः सुरुं काये धइगु भतिचा भ्याक्सिन, भतिचा भाइरस झीत बीगु खः, मखु ला। भतिचा भाइरस बीबलय् अले झीगु इम्युन सिस्टमयात एक्टिभेट याइ का, फलाना भाइरस दुहां वयाच्वंगु दु नि धकाः एलर्ट याइ। व एलर्ट याःगु कारणं एन्टिबडी दय्की। आः व कम चाहिँ भाइरस ब्यूलिं कम एन्टिबडी दय्की। अले दोस्रो पल्ट छकः एन्टिबडी दय्कल कि अले शरीरं थुल का, ए, थयापिं वल कि ला झीसं यक्व हे दय्केमाः नि धकाः शरीरं थुइ का। अले उइत थुइगु जूलिं दोस्रो पल्ट बीबलय् उइत सेकेन्डरी रेस्पोन्स धाइ का। अले पहिलो पल्ट चाहिँ अनि जस्तै कि अनि एन्टिबडी चाहिँ धाकि 25% चाहिँ जक खने दत का सुरु माने दय्कूबलय् भ्याक्सिन काःबलय्। अले दोस्रो भ्याक्सिन काःबलय् ला छक्वलं 75%, 100% धइथें अय् अनुसार ऱ्यापिडली एन्टिबडी अले प्रोडक्सन जुइ का। सेकेन्ड अनि दोस्रो पल्ट काःबलय् एन्टिबडी ऱ्यापिड प्रोडक्सन जुइ। ऱ्यापिड प्रोडक्सन जुइगु कारणं यानाः सेकेन्डरी अनि दोस्रो पल्ट नं भ्याक्सिन कायेमाः का। भ्याक्सिन मकाल कि ला अले हानं भचा भचा दुहां वंगु भाइरसं हानं झीत रोगी याये फु। दोस्रो पल्ट भ्याक्सिन कायेबलय् ला शरीरय् दुने यक्व एन्टिबडी दइगु जूलिं अले न्ह्याथाय् वंसां ग्याये म्वःल का। ग्याये म्वःल धकाः तप्यंक भाइरस ला सासलं फेरे नये ला त्वने अथे याये ला मज्यू, मखु ला। अथे यायेगु ला मज्यू, तर झीत जुइ मखु। अवश्य थौं थ्व छिनाप कोभिड व थ्व भ्याक्सिन नाप खँल्हाबल्हा यायां ई नं भाय् मलाये धुंकूगु संकेत नं जितः वये धुंकूगु थ्व इलय् चाहिँ थ्व भ्याक्सिन नाप जि सम्बन्धित जुयाः जितः न्यने ल्वःमंगु दु। थौं थ्व उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त धाये मन दुगु डाक्टर साहेब छुं नं लिपांगु खँ दुसा कना। नकतिनि खँल्हाबल्हा जूगु ला भ्याक्सिन बीगु प्रोसेसय् सरकार दु। अकिं जिगु भनाइ ला सुझाव ला भ्याक्सिन कायेगु बांलाः। भ्याक्सिनं चाहिँ अनि साइड इफेक्ट जुइ मखु, मतलब व भ्याक्सिन कायेगु धइगु एन्टिजेन कायेगुलिं साइड इफेक्ट जुइ मखु। एन्टिजेन दय्कीबलय् छु प्रोसेस खः, व प्रोसेसय् मेमेगु नं कि भचा भचा केमिकलत तयेमाः, उइत भेहिकल धाइ। व भेहिकलपाखें गबलें गबलें चाहिँ व अथे साइड इफेक्ट दइ। अले ग्यायेमाःगु जरुरत मरु। अनि मेगु छगू का, अले झीसं काःपति छु एन्टिजेन खः, भाइरस शरीरय् दुने दुहां वनीबलय् व भाइरसया कारणं यानाः शरीरय् एन्टिबडी प्रोडक्सन जुइ। व एन्टिजेन दुहां वंगु व एन्टिबडी प्रोडक्सन जुइबलय् इपिं निम्ह रियाक्सन जुइ का। व रियाक्सन जुइबलय् गबलें ज्वर नं वइ का। अकिं ज्वर वः मतलब व भ्याक्सिनया इफेक्टिभनेस दु धकाः झीसं बिचाः याये कि व बिचाः यायेमाः, छुं नं ग्यायेमाः जरुरत हे मरु। व उकी रोगी जुइपति मखु कि रिकभरी जुइत अझ हेल्प याइ का। अवश्य नं, थौं यक्व हे ग्यसुलाःगु खँ छिगुपाखें न्यनेदुगु अनुभव जिं यानाच्वना। लिसें लिसें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्सं नं व हे अनुभवयात धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वना। डाक्टर साहेब, ज्याझ्वःया लिपांगु इलय् छगू न्ह्यसः जिं तयाच्वना। उदाय् समाजया न्ह्यब्वया व रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना सां न्ह्यानाच्वंगु थ्व उदाय् सः ज्याझ्वः, थ्व रेडियो प्रोग्राम डाक्टर साहेबयात गथे ताल? थ्व रेडियो प्रोग्राम ला सिक्क हे बांलाः, झन यःगु खः। तर झी नेवाः भाषां आः जि कलेजय् आखः ब्वंकेबलय् ला कि त इंग्लिशं जक प्रायः खः, बिचय् बिचय् नेपालीं चाहिँ, मथूपिन्त नेपालीं चाहिँ गबलें गबलें एक्जाम्पल बिया। आः थ्व अल अफ सडन अचानक नेवाः भाषां जक बीमाली बियाच्वनाबलय् ला भचा भचा ला अकबकय् नं जुल। ज्याझ्वः गथे ताल? ज्याझ्वः ला सिक्क हे बांलाः का। उदाय्‌तय् प्रचार यायेगु। नि थ्व नं आः दिं, माने प्रचार नं, डिसिमिनेसन नं थ्व हे मार्फतं याये फत, मतलब जिगु भनाइ कनाः, अले भ्याक्सिन कायेमाः धयागुलिं, अनि जोड नं जिं, अनि छिकपिन्त बियाच्वना, कायेगु बांलाः धकाः, धाःसा उइपाखें एडभर्स इफेक्ट जुइगु ला सिक्क हे कम, भचा भचा दयेफु, व जूगु नं भ्याक्सिनया कारणं मखु कि, भ्याक्सिनया प्रोसेस हे, भ्याक्सिन्स डेभलपमेन्टया प्रोसेस हे, उकी मेमेगु नं छुं अथे केमिकल्स त दइ, उइत भेहिकल धकाः तइ। आः व भेहिकलं यानाः गबलें गबलें जुइगु खः। अले मेन इम्पोर्टेन्ट अप्वःस्यां कम्प्लेन याइगु ला ज्वर वल, आः जि छु याये धकाः धाइ। ज्वर वःगु चाहिँ इन्फेक्सन मखु। इफेक्टिभ। उइ चाहिँ बेटर इफेक्ट दु धकाः झीसं सीकेमाः। अवश्य नं, अवश्य नं। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, थन तक झायाः चाहिँ थःगु मू ई जिमित बियाः, उदाय् सःयात बियाः, थ्व भ्याक्सिन नाप सम्बन्धित ज्या थःगु खँ जिमित कनादिल। यक्व यक्व सुभाय् दु डाक्टर साहेबयात। सुभाय् ज्यू नं। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना डाक्टर नुछेरत्न तुलाधरजुयात। वय्कलं झीत थन तक झायाः थःगु नुगः खँ प्वंकादिल। अले लिसें वय्कलं थःगु अनुभव झीत इनादिल। झी आः ढुक्क जुयाः कोभिड भ्याक्सिन काये वनेमाः। अले वय्कलं धयादीगु थें आः थ्व सेकेन्ड डोज नं झीसं याकनं हे कायेमाः। अय्जूगुलिं ढुक्क जुयाः झीसं फुक्कसियां थ्व भ्याक्सिन कायेमाः। छुं भतिचा ज्वर वःसां व भ्याक्सिनं ज्या यानाच्वं धकाः गु वय्कलं कनादीगु जुल। थ्व हे खँयात मध्यनजर तयाः छिकपिन्सं ढुक्क जुयाः भ्याक्सिन कयाः कोभिडपाखें बचय् जुइ धइगु आशा भलसा कासें जि थौंया ज्याझ्वःसं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् मेगु गतिविधि ज्वनाः वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। मिसा मिजं, विदेशय् वनीपिं व मेमेपिं फुक्कसिया निंतिं